तांबा के लोटा दाई, कांस के थारी वो। पहला गीत मैं लिखे, चुन चुन फुलवा मैं लाने हंव। जब तक आप मन सहयोग नहीं करिहा, तब तक कलाकारी कलाकार के नहीं चले। जो चैनल में ओकर गाना बनथे, ओला सब्सक्राइब करा। जय जोहार संगवारी हो, मैं प्रदीप दिवाकर, सीजी लाइव चैनल में आप मन के आज हार्दिक स्वागत है। आज हमर बीच छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक भाई कृष्णा चौहान जी हे। ये वही गायक हे संगवारी हो, जेकर गीत उल्हा उल्हा डारा फूल हो गे, तांबा के लोटा दाई कांस के थारी हो। गीत ह आप मन ला बहुत पसंद आए रहिसे और बहुत अच्छा आप मन रिस्पॉन्स दिए रहे हो। आज हमर बीच भैया कृष्णा चौहान जी हर हे। नमस्कार संगवारी हो। तो आज हमर गोठ बात भैया कृष्णा चौहान जी से है। तो कृष्णा भैया जी, आप मन से मोर निवेदन है कि आप मन हमर दर्शक ला अपन बारे में कुछ बताओ। बस आप सबके प्यार और आशीर्वाद से आज ये कलाकार ये जगह में हवय। जी। आप मन मोर गीत ल सुना, गीत गाए ले पहली जी। मैं गीतकार हूँ। जी। आदरणीय भजन सम्राट दिलीप षड़ंगी जी जी। करा मैं गीत ल सुनाए, ओकरे माध्यम से कलाकार बने। जी। पहली गीतकार रहे, गीत के माध्यम से आप सबों के दिलों में राज करें। ओकर बाद आप जैसे श्रोता मन के हाँ। फरमाइश रहिस कि कृष्णा भैया आप भी गाओ। जी। ऐसे करत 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 आज ये मुकाम है कि आप सबों के मया दुलार के काबिल बने। जी। मोर पहला भजन, जी। मोर पहला भजन आइस जस गंगा, जी। जेमा के तांबा के लोटा कांस के थारी हो, जेमा अब्बड़ प्यार और आशीर्वाद दुलार ला आप मन के पाए। जी। बस इसने दुलार ला बना के रखव। यकीन मानो, जतका दिन तक मोर सांस है, मैं इसने आप मन के चरण के सेवा करते रहूं। जी, बहुत बढ़िया कृष्णा भैया जी। और आप मन के गीत गायन वगैरह कब स्टार्ट होइस और आप मन सबसे पहला कौन से एल्बम करे रहे हो और ओकर एक्सपीरियंस का रहिसे, आप बताओ थोड़ा। ये करीबन आज से 15 साल पहले की बात है। जी। 15 साल पहली मैं एक छोटे से गांव के रहवैया, जांजगीर क्षेत्र के, जांजगीर क्षेत्र मेरा एक महंत गांव होथे, मोर मूल निवास गांव वही हरे। जी, जी। एक छोटे से मंडली जो होथे ना, जो मांदर बजा के जो भजन कीर्तन करथे, जी। वही मोला प्रेरणा मिलिस जी। कि महूं इसने कुछ करंव। हाँ। तो मोर पहला गीत मैं लिखे, चुन चुन फुलवा मैं लाने हंव, हाँ। जेला हमर कोरबा के भजन गायक सोनू भाटिया जी हाँ। गाइस। ओकर ले पहली ऐसे छोटे छोटे गान बजान मैं मोहल्ला में करंव, हाँ। तो लोग मन के काफी प्रोत्साहन मिला हाँ। कि एला थोड़ा बड़ा स्तर में किया जाए। जी, जी। तो फिर मैं ऐसे ऐसे करत करत कोरबा आए। हाँ। कोरबा आए, तब फिर वही जस गंगा, हैला हैला, तांबा के लोटा, अब बहुत सारा गीत है जो खुद याद नहीं है, अत्ते कन गीत लिखे हूँ, अत्ते कन गाए हूँ। तो मैं निवेदन करूँ आप मन से कि आप हमर दर्शक ला एक बढ़िया आप मन के सुघर गीत गा के सुनाओ। अच्छा। जय जोहार संगवारी हो, कृष्णा चौहान के आप सबों के चरण में चरण बंदन प्रणाम है। छोटे से गीत आप सबों के बीच में। तांबा के लोटा दाई, कांस के थारी वो, माटी के दिया माता, बरत तेल बाती एले, सोन के कलश मढ़ाई डारे वो, ओ मैया दरस दिखाई दे ना वो, ओ मैया झलक दिखाई दे ना वो। जय जोहार संगवारी हो। बहुत बढ़िया, प्यार और आशीर्वाद आप सबों के इससे सदा मिलते रहे कलाकार। और ज़्यादा कुछ तो नहीं कहूँ, यूट्यूब में मोर बहुत सारा गीत है। अब मैं आप सबों से गुजारिश करत हूँ, कलाकार जब तक आप मन सहयोग नहीं करिहा, तब तक कलाकारी कलाकार के नहीं चले। सही बात है। ये ज़्यादातर कलाकार ला सब्सक्राइब करा। एक चैनल, जो चैनल में ओकर गाना बनथे, ओला सब्सक्राइब करा। एकर से का है, कलाकार ला प्रोत्साहन मिलही, स्टूडियो वाला ला प्रोत्साहन मिलही, चैनल ला प्रोत्साहन मिलही, तो ये कलाकार आगे बढ़ही। बस अतके कहना है मोला। और जय जोहार फिर से, और जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आने वाला समय में जैसे कि नवरात्रि आथे, तो नवरात्रि में आप मन ला भक्ति गीत, माता के भजन सुनना बहुत पसंद रथे। तो भैया जी के आप मन बढ़िया बढ़िया सुघर सुघर गाना सुनना चाहत हो, तो कृष्णा चौहान सीजी सॉन्ग करके आप मन सर्च करिहो, आप मन के भैया के बहुत सारा सुघर सुघर गीत ह मिलही, जेला आप मन बढ़िया सुनिहो और आनंद लेहो। और संगवारी हो, हमर जो सीजी लाइव चैनल है, एला आप मन सब्सक्राइब कर दो और शेयर करो। और ऐसे ही बढ़िया बढ़िया गीत और बढ़िया बढ़िया गायक मन के जो है, हमन आप मन से रूबरू करात रहबो। जय जोहार संगवारी। जय जोहार।